अस्सलाम वालेकुम प्यारा भा अर्ज़ कयूं था त असां हिकिड़ी कहानी पेश कई सो अलाह कंदो तव्हां ॿुधंदव। हाणे ॿी कहानी बि ॿाहिरुनि संगत जो ज़ोर आहे त उहा बि पेश था कयूं, अलाह कंदो उहा बि तव्हां ॿुधंदव। साईं अर्ज़ु आहे त हिकिड़ो ग़रीब शख़्स हो, उन ग़रीब शख़्स खे 4 पुट हुआ। पोइ अॼु नंढा सुभाणे वॾा, तव्हां त अचे जवान थिया। हुन ग़रीब शख़्स छा कयो जो पहिरियों वॾे पुट जी शादी कराई, वरी पोइ ॿिए नंबर ते ॿिए जी कराई, वरी पोइ 3 नंबर ते 3 जी कराई। आख़िरी जेॾी महिल उन हिकिड़े चौथे जो वारो आयो जेको सभिनी खां नंढो हो, त उन खे चई बाबा हाणे आहे तुंहिंजो वारो, तुंहिंजी शादी कराईंदुसि, पाण अलाह मालिका किथे न किथे रिश्तो कयां। त उन छोकिरे चयसि बाबा साईं मुंहिंजा 3 भाइर जेके आहिनि त उन्हनि खे परणायो आहे ऐं मुंहिंजो दिलि जो शौक़ु न आहे, मां शादी न कंदुसि। बाबा ईअं कीअं थो करी, तुंहिंजी मां शादी कराईंदुसि, तुंहिंजो एवज़ वेठल आहे, कीअं बि करे तूंखे शादी कराइणी पवंदी। साईं हली हली नेठि पीउ पुट खे मञायो, नेठि हिन ॻाल्हि ते बीठो, पर उन छोकिरे चयो त बाबा साईं मां शादी हिकिड़े शर्त सां कंदुसि। कहिड़े सां? चए बाबा शादी मां कंदुसि, तुंहिंजे ॻोठ खां ॿाहिरों मां परे वञी घर ठाहींदुसि, जो अर्ज़ु इहो आहे या शर्त इहो आहे त न मूं ॾे केरु अचे, न साईं मां कंहिंजे घर वेंदुसि। पीउ चयो पुट खे त पुट तूं शादी कर, पोइ तुंहिंजी मर्ज़ी आहे, ॿाहिरों घर ठाहे वञी ॻोठ जे, पोइ राजे जेतिरो तूं बिरादर ॾे वेंदे त एतिरो माण्हू ॿिया बि तोॾे ईंदा। जंहिं कंहिंखे नथो अचणु ॾीं त तोखे बि केरु अचणु कोन ॾींदो। की बाबा इहा ॻाल्हि मूंखे क़बूलु आहे, भली तूं मुंहिंजी शादी कराए। साईं जेको आहे सो शादी जा प्रोग्राम थी विया, उन छोकिरे खे शादी कराई। ॻोठ जे ॿाहिरों मेल पंध ते उनजो घर उते ठहियो। हाणे पंहिंजो घरवारी वठी ऐं पंहिंजे घर में नी वेही रहियो। हिन जो शर्त त इहो हुयो त बाबा मूं ॾे केरु न अचे, न को मां ई केॾे वञा, सवाइ मुंहिंजे अबे अमा खां सवा। हाणे साईं हिन जो घरड़ो हलियो पिए, अबो अमा बि हिन ॾे वञनि, चकरड़ो हणी वरी अॾा उहे पंहिंजे घर हलिया वञनि, वरी हे पंहिंजे ज़ाल सां कचहरी वेठो करे। हली हली उन घरवारीअ चयसि हाणे ॻाल्हि इहा आहे, अबे अमा बि असांखे गंज ॾिनो, उहो बि वेठा था खाऊं, कमुकार बि त नेठि करिणो आहे दुनिया जो, को न को तूं धंधो कारोबार कर न। चई हा हा तूं घबराए न, अलाह मुंहिंजो मालिक आहे, मां वञा थो ॻोठ जे ॿाहिरों जेको ज़मीनदार आहे सो उन ॾे वञा थो, उनखे चवां थो मूंखे जोड़ो ॾांडनि जो धारे ॾे ऐं साईं ॿनीअ जा 10 जरेब बि ॾे, मां तुंहिंजो हार पोइ कंदुसि। की पोइ इहा तमामु भली ॻाल्हि आहे ऐं तूं वञ उन वॾेरे ॾे। हाणे साईं ॻोठु घरों निकिरी सिधो उन वॾेरे वटि वियो। सलाम अलैकुम साईं, चवंदा मालेकुम सलाम। चए साईं क़िबला मूं शादी कई आहे, फलाणो मुंहिंजो घरु आहे, निजाए ते मूं घरड़ो ठाहियो आहे, पर हाणे ॿियो धंधो कारोबार न आहे, दिलि जो इहो शौक़ु अथमि त ॿनीअ जा 5 जरेब कंहिं न कंहिं अमीर जा कयां। सो साईं मां तव्हां ॾे हली आयो आहियां, मूंखे ॿनीअ जा 10 जरेब खनि खपनि ऐं ॾांडनि जो जोड़ो बि क़िबला धारे जो। पोइ हिसाब ई हिसाब आहे, फ़सुलु खणंदासीं, 5 रुपया जेको मुंहिंजे मथां कर्ज़ु आहे तो तव्हां कटींदा वञिजो, पर ईअं सह पार कटिबो, कॾहिं थोरा कॾहिं घणा, त मूंखे पंहिंजो बि पेट पालणो आहे। साईं उन ज़मीनदार चयसि हाज़ुर बाबा साईं, तोखे खण पंहिंजा पैसा, सुभाणे पिड़ी अथई, जोड़ो ॾांडनि जो वञी वठी आ। हाणे पैसा खणी जोड़ो ॾांडनि जो वठी आयो, हर पाजारियूं ॾाढो कमु भलो करे ते घर पहुतो। साईं 10 जरेब हिनखे ॿनीअ जा बि मिलिया। हीअ साईं ॾाढा उते कोॾियूं हणी वाह धा खणी पंहिंजा ॿना ॿारियूं ठपे हर बर गाहे ऐं सां ॾाढी खणी भली हिकिड़ी कणिक छटियईं। सुभान अल्लाह, कणिक हिनजी अहिड़ी थी जो कंहिं बि हारीअ जी अहिड़ी कणिक न थी। हाणे साईं टेकियो पियो आहे। हाणे साईं जेको आहे सुबुह जो ॿनीअ ते वञे, शाम जो घर मोटी अचे, उन ज़ाल खे चवे
त म्या जेको न तूं घर में कमकार करी थी चई हा उहा मूंखे सुबुह मनीअ ते ख़बर पवंदी आहे। माईअ दिलि में ख़्यालु कयो त वॾो जादूगर आहे। मां जेको घर में थांव थिफो मलियां थी या मानी थी पचायां या लटो कपिड़ो थी धोआं त हिनखे ॿनीअ ते सभु ख़बर थी पए। भली अलाह ख़ैरु कंदो अहिड़ी का मूंखां ग़लती न का ॿी थी वञे जेका मुंहिंजे मुड़ुस खे ख़बर पए। साईं उन ख़्याल में उहा माई चाड़ी जेका आहे दर खां ॿाहिरि लोणू ई न हणे सॼो ॾींहुं पंहिंजे घर जो अंदरूं कमकार करे। हाणे हे जेको आहे सुबुह जो वञे उन हरनि फारनि ते ॿनीअ जो चकर ॾे, शाम जो अचे उन घराईअ खे चए जेको बि तूं कमकार कंदी सो मूंखे उते ॿनीअ ते ख़बर पवंदी आहे। ज़ाल चवंदी आहे सम्झा या तमामु भली ॻाल्हि आहे जो मां पंहिंजे घर में जेको कमकार थी कयां तुंहिंजे दिलि जा वाल मुंहिंजे दिलि सां गॾिया पिया आहिनि तोखे सॼी ख़बर थी पए। इहा तमामु भली ॻाल्हि आहे। साईं हिकु ॾींहुं छा थियो जो हे सुबुह जो साज़ हलियो ॿनीअ ते छो न उन मुल्क में उन ॻोठ में हिकिड़ो बादशाह हुजे उन बादशाह जी साईं राति जो चोरी थी वई। सुबुह ते साईं ख़ल्क पेर पई खणे। पेर खणंदे खणंदे जेॾी महिल हिन जे घर जे अॻियूं अची गुज़रिया तमामु माण्हुनि जो लुड़ थियो, तमामु माण्हुनि जो वॾो शोर हुजे त हाणे पेर त अलाए काॾूं था वञनि। हे जेको ग़रीब जो घर आहे हिते ठहियो पियो आहे थी सघे अलाए चोर आहे अलाए कहिड़ी मुसीबत अथसि अकेलो घर ठाही वेठो आहे। ईअं कंदे साईं हिन जे घरवारीअ जो लुड़ ॿधो त दर खां ॿाहिरि मुड़ करे ऐं हुननि खे चयां वाह ख़ैरु त आहे जो मुंहिंजे दर जे अॻियां तव्हां वॾो हिकिड़ो मेड़ करे अची बीही रहिया हो। ते माण्हू हुनखे वंदी ॾिनी उन माईअ खे अमा ॿी ॻाल्हि कान्हे का बादशाह जी राति चोरी थी वई आहे बादशाह जे घर मूं 9 लख हार खॼी वियो आहे। हाणे असां पेर ॻोल्हींदा रहो तूं पेर तव्हांजे घर ते कोन आया आहिनि असां पंहिंजे ख़्याल खां आया आहियूं थकिजी पिया आहियूं हिते पाण में सलाह सबाब था कयूं त हाणे वारो कयूं त 2 क़िबला ॻोल्हे आया आहियूं पेर अञा 2 क़िबला रहिया पिया आहिनि ओॾे बि फिरणो आहे पर अमर असां थकी पिया उन करे असां साहु खणूं था हाणे पाण में ॻाल्हायूं पिया था त तव्हांखे असां कुझु कोन था चऊं। अरे चाचा ख़बरूं चारूं ख़ैर जूं जेकॾहिं बादशाह जो राति 9 लख हार खॼी वियो आहे त मुंहिंजो मुड़ुसु जेको आहे ॿनीअ ते वियो आहे। हाणे उहो ॿनीअ ते वियो आहे शाम जो घर ईंदो आहे त उहो अचे मूंखे चवंदो आहे त जेको बि तूं कमकार थी करी सो मूंखे ॿनीअ ते सभु ख़बर पवंदी आहे। मुंहिंजो मुड़ुसु वॾो जादूगर आहे उनखे वठी वञो तव्हांखे देरी कोन कंदो उहो ॿुधाईंदो तव्हांखे त 9 लख हार केरु खणी वियो। हाणे हिननि चयो बड़ा वाह जी ॻाल्हि थी वई वठी था हिकिड़े हमरा खे भॼाइनि भॼ इन हमरा ग़रीब खे वठी आहे हमरा भॼणा विया भॼंदा डुकंदा ॾिसंदा हा भले हमरा वेठो आहे हिकिड़े बने ते पटको ॿधियो हिकिड़े बने ते वेठो आहे अचे उन्हनि हमरा सलाम विरायो सलाम वालेकुम वालेकुम सलाम अदा फलाणो नालो तुंहिंजो आहे चई हा फलाणे घर तुंहिंजो आहे चई हा चई हाणे असां बादशाह जा माण्हू आहियूं इहो या चोरी थी बादशाह जी 9 लख हार राति घर में खॼी वियो आहे तुंहिंजे घर जे ॿाहिरों अची असां बीठासीं असांजे हिन लुड़ ते ऐं शोर ते तुंहिंजी माई निकिरी आई उन असां सां ॻाल्हि कई त मुंहिंजो मुड़ुसु जेको आहे वॾो जादूगर आहे त तव्हां हर भरो वाहण न विलोड़ियो मुंहिंजे मुड़ुस खे वठी वञो उहो तव्हांखे ॿुधाईंदो त 9 लख हार कंहिंखे। हिन दिलि में सोचियो हल बणा जा पुट मां त कंदोसि पंहिंजे घरवारीअ सां मिड़े कूड़ जो ड्राड़ो हिन मुंहिंजा लाॻी चाई लाह कढी छॾिया। अरे हलो पर हाणे हलो मुंहिंजे घर ॾऊं त मां पंहिंजे घरवारीअ खे मोकिलियां कि हा साईं हल ख़ल्क उते ॿी बि वेठी हिनखे वठी अचे दर खां छॾनि हे अंदरि घर वञी पंहिंजी ज़ाल खे चई म्या ॻाल्हि ॿुधी अथई तो त ॻाल्हि अहिड़ी करे छॾी आहे जो सुभाणे जो न बादशाह जो 9 लख हार न लभे बादशाह त मूंखे फांसीअ चाढ़े छॾिनो।
तो उहा ज़ाल हिनखे चवणु लॻी त मियां तूं जो मूंखे रोज़ु चवंदो हुई त जेको घर में तूं कमुकार थी करी त मूंखे ॿनीअ ते सभु ख़बर थी पए। उन मुताबिक़ मूं उन्हनि खे चयो त तोखे जो सभु ख़बर थी पए त 9 लख हार बादशाह जो खजी आहे, जे तूं उहो उन्हनि खे मोटाए ॾींदे अला 1500 तोखे इनाम ॾींदा, जेको सो तुंहिंजो गुज़र सफ़र असांजो थी पवंदो। मूं त इन करे चयो, हाणे कढी मुंहिंजा तो लाह छॾिया, बाक़ी हाणे रखो लाह ते मन रब साईं का सणाई करे साईं रखी तौंकल अलाह ते उन ख़ल्क़ सां गॾिजी पियो, हकले वञी निकिता उन बादशाह वटि। उन ख़ल्क़ खे बादशाह खे चयो साईं हीउ जेको आहे हमरा वॾो हिकिड़ो जादूगर आहे। चई हा, चई हा। चई कयो ख़बर कहिड़े हिसाब सां जादूगर आहे? चई असां ही पहिरियां हिन जे घर जे ॿाहिरां हिन जी माई निकिरी आई, चई चाचा तव्हां हर भोंडा वाहण विलोड़ियो, मुंहिंजो मुड़ुसु जेको आहे वॾो जादूगर आहे, उन खे तव्हां वठी वेंदो, तव्हांखे उहो ॿुधाईंदो ॻाल्हि त हार फलाणो माण्हू खयों अथव। उन जे लाइ साईं हिनखे वठी आया आहियूं, तव्हां वटि हाज़िर कयो अथऊं। सो हाणे हिन खां तव्हां पुछो त तव्हांजो हार कंहिं खयों? हाणे बादशाह चयो अला जादूगर? चई जी साईं। त इहा ॻाल्हि बराबरि सची आहे? चई हा साईं। चई पोइ हार तूं असांखे कीअं ॿुधाईंदे? चई राति जा 4 पार मूंखे छॾियो, सुबुह मां तव्हांखे ॿुधाईंदुसि हार कंहिं खयों। चई बराबरि इहा नीत जी ॻाल्हि आहे। अदा फलाणो कमिरो जेको आहे, चई हा। चई आइने में बंदि करे छॾियोसि, ॿाहिरियों तरवारो हणी छॾियो, खट बि हिनखे ॾियो, मानी टिकी हिनखे खारायो, राति जा 4 पहर गुज़रंदा, सुबुह जो असांखे जादूगर ॿुधाईंदो। अदा हिनखे हुन वाड़े में बंदि करे कोट खां अंदरि खटूं बटूं ॾेई हिनखे मानियूं बानियूं खाराए ॾाढियूं कचरियूं करे ऐं हिन खां मोकिलाए माण्हू हलिया। अदा जादूगराणी हिमत कजां, जेकॾहिं सुबुह जो 9 लख हार बादशाह खे न मिलियो, अदा पोइ तुंहिंजो ख़ैरु न आहे। अदा हिन चवण था अलाह मुंहिंजो वॾो आहे, इनशा अल्लाह सुबुह मां ॿुधाईंदुसि त हार कंहिं माण्हू खयों। ॾाढा ठीकु आहे साईं। हाणे माण्हू हिन खां मोकिलायूं हलिया विया। हाणे अचे हिनखे दिलि सां फिफड़ी लॻी, भेणा हे छा? हाणे मूंखे कहिड़ी ख़बर त हार कंहिं खयों? साईं ने खुटके में जवान जे पुट खे निंड बि कान पई अचे, पर हाणे अदा चवंदा आहिनि जे रब साईं थिए राज़ी त क्या करेसि अदा मुलाक़ाती। साईं रब अहिड़े मालिक जो शान थियो त हिनखे सॼी राति इन खुटके में निंड न पई अचे। बाक़ी वञी को वॾे असुर जो टाइम थियो, को कलाकु अधु ॾेढ कलाकु राति में हुजे, हाणे हिनखे निंड पई वठे ॾाढी। हाणे साईं मुड़ुसु वेही वेही सोचे वीचारे थकिजी पियो कि अदा हाणे सुबुह जो खटे भाग, हाणे छो न घड़ी सां मां बि निंड कयां। हाणे पंहिंजी निंड खे उहो जादूगर वॾे आवाज़ सां पियो चवे, अड़े निंड हाणे सुम्ह, हा अड़े निंड हाणे सुम्ह, सुबुह जो उअं ई फासी रही। चवे साईं पाण खे पियो, पर साईं चवंदा आहिनि मालिक साईं मथां भलाई करे त पोइ साईं ठिड़ीअ खे बि थाॿा ऐं वरीअ खे रस्ता। हाणे बादशाह जे साम्हूं आम्हूं मालात हुजे, उन मालात में जेका बानी हुजे उनजो नालो हुजे निंड। उहो हार जेको 9 लख हार हो उन माईअ खयों। हाणे उहा माई बि पंहिंजे खुटके में कन ॾेयूं उन दरिए खां सॼी राति पई ॿुधे त ॿुधां त इहो जादूगर छा थो चई, ईअं त मुंहिंजो नालो खणे पोइ सुबुह जो वञा सटिजी। हाणे जेको आहे हिन जो चयो त अड़े निंड हाणे सुम्ह, सुबुह जो उअं ई फासी ईंदई त साईं उहा जेका बानी उन जो नालो हो निंड, उन चयो हण भणा जा पुट, हे त सिधो सो मूंखे पियो चवे। हाणे उहा बानी जी चयसि वॾा जादूगर, त हिन सॾु ॿुधो त हिन सॾु ॾिनुसि कि हा बाबा छा आहे? कि अदा अलाह जो नालो अथई,
मां 9 लख हार हिन ई दरीअ में रखी छॾियां। बादशाह खे तूं ॿुधाइजांइ त फलाणीअ दरीअ में हार पियो अथव, पर मुंहिंजो नालो न ॿुधाइजांसि, अदा न त मूंखे फांसीअ चाढ़े छॾींदा। हिन चयो सुबुह जो हार न हूंदो त पोइ तुंहिंजो नालो आहे निंड, पोइ तुंहिंजो मां नालो ॿुधाईंदो तोखे फांसी अचे वेंदी। चईं अदा मां तोसां वाइदो थी कयां, हार मुंहिंजे हथ में आहे, मां हिते रखियूं थी वञां। चईं ठीकु आहे, तूं हार जे सुबुह जो हार हूंदो त मां तुंहिंजो नालो कोन ॿुधाईंदुसि। चईं इहो तोसां मुंहिंजो वाइदो आहे। हाणे साईं वेठजी सेड़ी सवार में लटरे सुम्ही पियो आहे, रब मुंहिंजा तुंहिंजे नाले तो सदको आहियां। हार वाह जो लभी वियो, हाणे कमु थी विया भला। हाणे सुम्ही पियो, सुबुह जो साईं साझुर वज़ीर हुन ॾे थर्मास चांहि जो बि खणी आयो, 2 पुड़ा बिस्कुटनि जा बि खणी आयो। अदा जादूगर चई अदा जी राव थी नाश्तो कर। चई हा दा। साईं हिनखे पाणी बाणी नहीं ऐं ॾाढो हथ मुंहुं धोई 6 पर पंहिंजा वटे ॾाढो नाश्तो वाश्तो कयो, ॾाढी चांहि पंहिंजी रूह सां पीतई। अदा कर ख़बर को 9 लख हार जो को पतो को खुरो पियो जा फांसीअ चढ़ंदई। अरे चई यार इहो त मुंहिंजे अॻियां हिकिड़ो थोरो नंढो कमु हो खसीस, जंहिंजे लाइ मूंखे तव्हां राति जा 4 पर खणी हिते बंदि कयो आहे। एॾो वॾो कमु आहे तुंहिंजे लाइ खसीस आहे? चई हा खसीस। चई उथी पोइ बादशाह ॾे हाली ॻाल्हि कर बादशाह सां। साईं हिनखे वठी आयो अचे बादशाह जे अॻियां विहारियईं। बादशाह पुछियोसि अदा जादूगर कर ख़बर को इन ॻाल्हि जो पतो को खुरो लॻो या न? चई रे साईं तूं बादशाह माण्हू आहीं, तव्हां को ॻाल्हि वया विसरी, मूं राति जादू आहियो, 9 लख हार फलाणे पासे हूंदो तव्हांजे जाइ में दरी आहे। कि हा। चई उते पियो अथव। भॼियो बादशाह भॼे वञी वियो उन में दरिया में हथ हणे दॿा 9 लख हार पियो हुते खणी साईं ॿाहिरि निकिरी आयो। बादशाह चयो वाह जो जादूगर आहे, भले अहिड़ो जादूगर खां कॾहिं ज़िंदगीअ में न ॿुधो। हाणे इहो वॾे कम जो आहे। तंहिंते साईं हुन बादशाह छा कयो 2 लख रुपया खणी ऐं हुनखे इनाम ॾिनई। कि बाबा हीउ तुंहिंजो इनाम आहे, वञी पंहिंजे बचनि खे खाराए, मूंखे बि दुआऊं कजां, पर केॾी महिल बि मुंहिंजो न्यापो अचई त मूं वटि पेश थी जा। हा हा साईं मां तुंहिंजो नौकर हाज़ुर। हाणे साईं हलियो वियो। साईं बादशाह जा वज़ीर जेके हुजनि उन्हनि दिलि में सोचियो अरे हे त हिकिड़े फलाणे ग़रीब जो पुटु आहे, हे सॼी उमिरि न पढ़ियो न कंहिं विलायत में वियो, हे जादूगर कीअं थियो यार? इहा का वॾी ॻाल्हि आहे। हो साईं वज़ीर सोचींदा अथनि, सोचे सोचे नेठि हिकिड़े ॾींहुं बादशाह खे चयनि असांखे हिन ॻाल्हि जो वॾो अफ़सोस आहे, हार तव्हांजो हिते विसरी वियो हूंदो, तव्हां चिञा कोन ॻोल्हियो आहे, हुन मिड़ेई को टिपणो हयो आहे, उन में हार तव्हांखे हथ अचिया। हीउ त फलाणे जो पुटु आहे, हिनखे कहिड़ी ख़बर आहे त जादूगिरी कीअं थींदी आहे? असांखे हिन ॻाल्हि जो वॾो अफ़सोस आहे, जादूगर न आहे, मिड़ेई का ॻाल्हि कई अथई पोइ टिपणो हुनजो लॻी वियो आहे, हार तव्हांखां हुते विसरी वियो आहे हुन दरीअ में। अरे बाबा चरिया न थियो, हीउ त वॾो पंहिंजो आहे जादूगर, तव्हां हर मुंहिंजे कम खां था विञायो, भले इहा जेका आहे शैतानगिरी मूंसां न कयो, न को मुंहिंजे बादशाह में रिट विझो, ऐं हे मुंहिंजो जादूगर जेको आहे वॾे कम जो आहे। चए तुंहिंजे कम जो आहे त घुरायूंसि था, हिकिड़ो कमु था हिनखे ॾेखारियूं, जेकॾहिं उहो बि करे आयो पोइ त साईं थी वेंदी वाह, पोइ असां बि तस्लीम कंदासीं ऐं बराबरि जादूगर सचो आहे। ते पोइ छा हिनखे चऊं जो जादूगर घुरायूं, कहिड़ो कमु तव्हां सोचियो आहे? चइसि महीने ते जेको शींहुं ईंदो आहे ॻोठ में, चई हा तव्हांखे ख़बर आहे त ॻोठ में को ॿार को छोकिरो को न को माण्हू खयूं हलियो वेंदो आहे, हेॾो वॾो नुक़सानु थो करे, अहिड़ो जे जादूगर आहे त घुराए चयो त हाणे महीनो बि पूरो थियण वारो आहे, शींहुं बि अॼु सुभाणे अचण वारो आहे, असांखे त शींहुं ॿधी ॾिनई, असां साईं सलाम कंदासीं त बेशक जादूगर ई अदा घुरायो। अरे जादूगर त न्यापो पहुतो, अदा जादूगर चई अदा जी चई तव्हांखे बादशाह घुरायो आहे,
वरी हिन ज़ाल खे मोकिलायो चई ॻाल्हि ॿुधी रे चई कहिड़ी चई अहिड़े बादशाह मूंखे अटकाए छॾियई जो कॾहिं न कॾहिं ॾिसजां जो बादशाह मूंखे फांसी चाढ़ींदो। ज़ाल चयो त म्या वञ त सही, अलाह खे यादि करे, अलाह ते तौकल रखी बिस्मिल्लाह करे तूं वञ। अलाह ने पंहिंजे ज़ाल जो चवणु करे बिस्मिल्लाह करे उन हमराह सां गॾिजी सिधो उन बादशाह वटि आयो त वज़ीर असां ॿिया बि वेठा सभिनी इहा ॻाल्हि कयसि अदा सुभाणे राति असांजे ॻोठ में हिकिड़ो शींहुं ईंदो आहे, पोइ को ॿार का छोकिरी को छोकिरो इहे खयूं हलियो वेंदो आहे, हर महीने जो ईंदो आहे, असांजे ॻोठ में नुक़सानु थींदो आहे। बादशाह चयो बाबा कि तूं जादूगर आहीं, इहो मूंखे ॿधी ॾींदे त पोइ तूं बेशक मुंहिंजे कम जो आहीं, मां बि पोइ तुंहिंजे कम जो आहियां। दिलि में ख़्यालु कई हल भणा जा पुट, अॻ में त मूं कुदरती ॻाल्हि कई, रब मुंहिंजे जो शान मूंखे बचाई, दिलि में पियो चए हाणे जेको आहे शींहुं थोरो ग़रीब जा ॿार कीअं ॿधनि। बहरहाल हाणे साईं रखो अलाह ते मथां जी सणाई आहे त पोइ असली अणाई कान थींदी। बादशाह खे चई ठीकु आहे, सुभाणे राति इनशाअल्लाह, सुभाणे राति साईं मां बि ॻोठ जे ॿाहिरां कोशिशि कंदुसि इनशाअल्लाह जे शींहुं मुंहिंजे रुख चढ़ी वियो, शींहुं असांजी वॾी लड़ाई थींदी ऐं इनशाअल्लाह तव्हां ॾिसंदो त शींहुं ॿधो पियो हूंदो। की अदा ठीकु आहे हाणे तूं भली वञ, अचे 10-20 हज़ार वठे तोखे वञी पंहिंजो ख़र्चु कर ऐं बाबा शींहुं तोखे ॿधणो आहे राति। हा साईं इनशाअल्लाह। हाणे साईं वटी सटिजी अचे घर वेही रहियो, ज़ाल खे चई ख़बरूं चारूं खेर जूं, बादशाह जो हुकुम आहे अॼु राति शींहुं ईंदो बादशाह जे ॻोठ ते। बादशाह जो हुकुम मूंखे इहो आहे त इहो शींहुं ॿधी ॾे। हाणे तूं मूंखे ॿुधाए शींहुं कीअं ॿधऊं। माईअ चयो रख अलाह ते, अलाह मुंहिंजो मालिक आहे, तूं घबराए न, मां खा, तूं अलाह कोन्ह दिलि न लोड़, रख अलाह ते। हाणे साईं वेही रहियो, पर हाणे ॻणती त हिनखे वॾी हुजे, राति मूंखे शींहुं ॿधूं आहे। हाणे सिजु लथो, सरकार सिजु लथो, अचानक ओतिरो हिकिड़ो गहरो झुड़ थी वियो, वॾा बादल, वॾो मींहुं अचिजो मींहुं वसई, एॾो मींहुं हुजे जंहिंजो को अथो शुमार न हुजे। हाणे साईं ॿई ज़ाल मुड़ुस घर में वेठा आहिनि, हाणे साईं हिकिड़ी गॾ अहिड़ी धारियल हुजे सो हाणे ज़ाल थी चएसि त म्या ॻाल्हि ॿुध, चई कहिड़ी, यानी असां त कोठे में हथी का वेठा आहियूं, अरे उहो गॾ अहिड़ी जॻह आई उनजी का ख़बर न आहे, अलाए किथे चाढ़ी ॿुॾी। की पोइ चई हाणे वञी ॿाहिरों जेको आहे खड़ा खां साम्हूं जेका ॿेर आहे उन ॿेर हेठों ॾिस वञी मथां उते गॾे बीठी हुजे। हिन चयसि पोइ वारो कर ॾिस को रसो मूंखे खणी ॾे त मां गॾे जे काए जा पोइ अंदरि ई करे कंहिं कुंड में वीचारी खे ॿधूं था, साहदार शइ आहे। की हा बि वठि रसो। हाणे रसो खणी निकितो, मुंहिंजा मालिक साईं रब जो शान अहिड़ो थियो अलाह जो हिन जी गॾ त अलाए काॾों जो काॾे हली वई। हाणे उहो जेको शींहुं हुजे सो साईं उहो जो आयो अचे जो हुनखे शींहं खे मींहुं पियो, हाणे शींहुं जेको आहे सो मींहं में भिॼी नास थी वियो, सो उहो फिरी फिरी ऐं हुन साईं ॿेर हेठों अचे बीही रहियो। हे जो साईं रसो खणी ऐं उहो जादूगर वञे ॾिसे त भाउ गॾे त बीठी आहे, हिनखे ऊंदहि में गॾे ॾिसण में आई। हिन छा कयो, विझी ॻीचीअ में रसो ऐं हिनखे गेले गेले अचे घर पुॻो। घर जो पुॻो त साईं कोठे खां अंदरि जंहिं महिल टपाईंसि त माईअ जो ॾिठो, अरे भणा जा पुट, हे त मोह मारियो, गॾ त आहे ई कान, हिते शींहुं काए आयो आहे। तंहिंजे लाइ साईं हिनखे हथु हणी ऐं ॿाहिरि कढी पंहिंजे हुन मुड़ुस खे चई ख़बरूं चारूं खेर जूं, इहो तूं छा काए आई, चई गॾ बाट करे भई गॾ न आई, छा आहे चई शींहुं अथई। और चई वाओ को ॿध ॾियां पंहिंजे हथ पेर, साईं ॿई अॻियूं जंघूं बि ॿधनि, पोयूं बि जंघूं ॿधी खणी शींहं खे काबू कयनि। साईं ॾाढो हुनखे ॿधी ठुल सां खणी शींहं खे छॾनि। हाणे साईं शींहुं थी वियो सुक, हाणे लत ॾेई सुम्ही पिया। हे जो वाह जो कयो ॿुधा मालिक साईं, बेशक तुंहिंजे अॻियां का बि वॾी ॻाल्हि न आहे। साईं सिजु उभिरियो,
मींहुं बि पूरो थी वियो, बीह वियो राति जो। सिजो बिड़ो वज़ीर ठका अचे कयो, अरे जादूगर, चई हा छा आहे? के ॿाहिरि निकिरी आहे, चई हा अचां थो, बीह, लोड़ न कर घणो। ठेणा जा पुट जादूगर त याने मंगल थो ॻाल्हाए। हा ख़ैरु करे मां ॾिसूं त शींहं ॿधाईंदा आहिनि न। ॿाहिरि निकिरी आयो, वॾीअ खूबीअ सां चयो हुन वज़ीर खे, चई न छा आहे? कहिड़े तोखे चयो राति शींहं ॿधिया तूं अञा ताईं पोइ घर में कन छंडी, शींहं किथे आहे? वज़ीर चई निकिरो तूं घंटी टे न कर, मां अहिड़ो पहलवान अहिड़ो जादूगर आहियां, तो ख़बर आहे तव्हांजे ॻोठ जे ॿाहिरों सॼी राति मां हिन मींहं में वेठो हुउसि, शींहं असांजी वॾी लड़ाई, शींहं ॿधी खणी अचे घर में फिटी कयोसि। हा आज इतबार नथो अचे त दर खां अंदरि हली ॾिस त शींहं बराबरि मुंहिंजे घर में ॿधो पिया या न। अड़ा वज़ीर जो वञी हिन ग़रीब जे घर में, हेॾा जा पुट त बब्बर शेर आहे, उहा बाक़ी रसनि में ॿधो पियो आहे हिन घर में। अड़ा पोइ हाणे भली हल, चई हा हल, हकिले सिधो वञी बादशाह वटि पुॻा। हिन खां अॻे ई साईं वज़ीर हवालु ॾिनो बादशाह वटि, चई हेॾो पहलवान, हेॾो जादूगर, मूं वञी सॾु कयो, मां तो घरों निकिरी आयो, मूंखे वठी बाहि में अंदरि हलियो, वञा थो त शींहं ॿधो पियो आहे, हितां ॿधी असांजे ॻोठ में खणी वियो आहे ओॾे घर। हा चई हा। वज़ीर बाबू वठो वारो कयो, ख़लक़ भॻी 50-60 साईं रोशे ते वठी ख़लक़ भॻे। अहिड़ो पहलवान आहे जेको शींहं ॿधी थो अचे, वञनि त बराबरि शींहं हिन घर में ॿधो पियो। अड़े भला जा पुट वारो कयो, का डॉक्टर घुरायो, का डॉक्टर घुराइनि, साईं हाणे जंहिंखे हुनखे त हिकिड़ो ॿधी आयो, हिनखे 20-25 माण्हुनि सलूं ॾेई अरलूं ॾेई खणी आयो, खणी गाॾीअ में विधो, खणी अचे बादशाह जे अॻियो बीहारियोसि। अब आहे शींहं साईं। अरे पोइ कीअं पिया चओ त हे कूड़ो जादूगर आहे? अॼु पोइ ईअं चयो त खल लाहे छॾियोसां, चइसि न बराबरि। हाणे जेको आहे बादशाह ॾाढो हिन ते राज़ी थियो। बादशाह छा कयो, वठंदे उन शींहं खे हिकिड़ो लोही पिंजरो हुजेसि, उन में खणी बंदि कयईं शींहं, ॿाहिरों ॾाढा कुर्फ ताला ॾेई छॾियईं। अरे जादूगर, भेजे साईं, हाणे हुकुम कर तोखे छा खपे? चइजे बसि तव्हांजी दुआ खपे मूंखे। वठो चे 2 लख रुपया अथई, वञी खा पी ऐश कर। विझी अथई 2 लख, चपर वटे सिधो अचे पंहिंजे घर लथो, ज़ाल खे चयो सलाम वरई, सलाम वालेकुम सलाम, कर ख़बर कि शींहं पहुचाए रोटे, ऐं जेको आहे 2 लख बादशाह मूंखे इनाम। चया पोइ मां ॾिस तोखे चवां कोन पई, रख अलाह ते, अलाह जे वराण कंदो त पोइ देरि न आहे। बाक़ी तूं घबराई छो पियो? हाणे वेह तूं गॾे ॿधण त उन जाइ ते अलाह जो मींहुं वसायो त उहो शींहं ढरो थी पियो अचे ऐं हीअं ॿिए ॾिठो बीही रहियो। तूं हुनखे ॿधियूं कायूं आहे त तुंहिंजे पोयूं हलियूं आहियूं। ईअं रब मुंहिंजे जूं भलायूं अथई ऐं उन जूं चङायूं आहिनि, उन में मालिक साईं जी सणाई आहे त पोइ अणाई न आहे। हाणे माठ करे वेह रहो, हाणे कम थिया ॾाढा भला, अढा ॾींहं जा 5 ॾींहं जा 2 ॾींहं गुज़रिया, वरी वज़ीरनि फिटन गोई कई। चई साईं इहो जेको उन राति साईं को मींहुं उठो आहे, को शींहं मोगो थी पियो आहे, अलाए कहिड़े। अरे बादशाह चयो बाबा मींहुं केॾो बि वसे, पर पोइ बि शींहं आहे, उनजे साम्हूं केरु ईंदो? ही भला इनखे बहादुरीअ खे त इनाम ॾिबो न। चईसि हा बसि, पर हाणे जीअं तव्हां चओ भला। ईअं ॻाल्हि इहा आहे, हिकिड़ो दफ़ो ॿियो बि घुरायूंसि हा, का न का ॻाल्हि हिनखे मुंहं में ॾियूं था, असांखे उहा ॿुधायो, पोइ असां बि सलाम कंदासीं। हा ठीकु आहे, भले घुरायोसि। हाणे छा तव्हां था चओ? अचे त पोइ का न का ॻाल्हि हुनखे अहिड़ी ॾसींदासीं। हा हाणे वरी इहो 3 दफ़ो वज़ीर आयो, भॼी डुकीअ जे सलाह कयो, ओदा जादूगर, ओदा जादूगर। जादूगर चयो पंहिंजी ज़ाल खे। वेठे बादशाह जो माण्हू वरी आयो, कि पोइ हाणे अलाह
ते तूं रख फलाह ते वञ बिस्मिल्लाह करे तूं वञ। हे बिस्मिल्लाह करे दरवाज़ो टपी अचे उन वज़ीर सां मिलियो। अदा वज़ीर हुकुम कर तेरा बादशाह घुराए थी। हाणे हे वञे पियो दिलि में ख़्यालु कई त सदाईं त मूंखे मुंहिंजो भाॻ बि कोन हूंदो यार, कॾहिं त घुसी पवंदुसि, हिकु ॾींहुं मूंखे फांसी ज़रूरु ईंदी। पर हाणे अॼु अहिड़ो कमु थो कयां जो जीअं न बादशाह कुर्सीअ ते वेठो हूंदो बंगले में, हाँ हिन जे गिरेबान में हथ विझी कपिड़नि बंगले में गेले कुर्सीअ तां लाहे गेले हिनखे ॿाहिरि थो कढां। अला पोइ हिननि खे ईंदी कावड़, अला पोइ मूंखे फांसी ॾेई छॾ, जान त छुटी पवंदी। हाणे इहो दिलि में सोचूं वञे पियो। वज़ीर हिनखे वठी सिधो अंदरि बंगले में उहे वेठा हुजनि, अंदरि वञी पेश कई। हिन छा कयो उन जादूगर जीअं जो बादशाह वेठो साईं, उहो जादूगर जेको आहे हुनखे गिरेबान में हथु विझी सटूं ॾेई उन बंगले में जंहिंमहिल ॿाहिरि कढियईं त उन सां जेके चौकीदार वेठा हुआ, वज़ीर वेठा हुआ, उन्हनि खे ॾाढो गुस्सो आयो। कंहिं साईं चंदूर खयों, कंहिं सोटो खयों, कंहिं बाठो कयूं, साईं कंहिं ॿुहारो खयों। हिन जे वेहण लाइ तयारु थी विया। हिन खे वेहण वारे कनि पिया अञा त साईं उहो सॼो बंगलो मथो को उन ॾींहुं अलाह जो हुकुम हो, को किरणो हो, 100 सालनि जो बंगलो फ फ फ फ डप डप थी वई। हरे ई बीही रहिया। बादशाह चवनि फण चरिया जहिड़े हे ईअं न करे ऐं मूंखे गिरेबान में हथु विझी जे ॿाहिरि न कढे ऐं छिके, मां त मरां पर तव्हां सभु मरो हा न। हिनखे ख़बर पई वॾो जादूगर आहे। चए साईं वाकई सही ॻाल्हि आहे साईं, बराबरि हेॾो बंगलो कॾहिं न किरियो, अॼु को किरणो हो, हे जादूगर आहे सचो जंहिंखे ख़बर पई। पोइ तव्हां कीअं आहियो चओ त जादूगर न आहे? चए साईं न बेशक आहे। अला वे जादूगर यकदमि साईं नंगर थी विया, मानियूं अचे, छेला कुर्सी आहे। ऐं उहो जेको आहे जादूगर नंगर पियो खाए वेठो। या मालिक साईं कई त मूं ॾाढो कसो कमु हो, हाणे जे तो सुणाई कई आहे, अॻिते मुंहिंजा मालिक साईं तोखे पारता। अला वरी बादशाह हिनखे 2 लख ॾिना। चए जादूगर वञी खा पी छा यादि कने, पर केॾी महिल मुंहिंजो माण्हू अचई त भॻो अचिजांइ। कि हा साईं हाज़ुर। हाणे साईं 2-3 ॾींहं गुज़रिया। हाणे हिन जेको आहे हार पा खणी फिटी कया, हिन हे थी वियो, हिनजो घर थी वियो सॼो सोनू। वॾे खे चई बाबा काहे डांत बि बनी बि तोखे आई आहे, काहे हल मूंखे कुझु बि न खपे। मालिक साईं जो वणाण करण भाग जो लॻो त ग़रीब मां अमीर थी वियो त हाणे छाजे कान हार पा करे। साईं वरी 2-3 ॾींहं गुज़रिया, वरी वज़ीरनि में चुरपुर पई। आया 100 सालनि जो बंगलो हो, अलाए को किरणो हो, अलाए छा। हिन ॿिए सां वॾी बेहुरमती कई बादशाह जी, पर को बंगलो किरी पियो। पोइ बादशाह बि ॻाल्हाए वरी हिनखे 2 लख खणी ॾिनई। ऐं चऊं इहो छाजो पंहिंजो जादूगर आहे। वरी साईं अचे हिननि जो बिगड़ो ख़राबु थियो। अरे साईं बादशाह ॻाल्हि ॿुध ते कहिड़ी, साईं तव्हां बादशाह माण्हू आहियो। अरे बाबा ॻाल्हियूं त हुन जूं सभु पूरियूं थियूं न, पोइ जादूगर न आहे त बाक़ी छा आहे? न साईं असां न मञींदा हुआसीं। पोइ भला बाबा जीअं तव्हां चयो तीअं कयूं। वज़ीर हिकिड़ी ॻाल्हि ते हुजे, बादशाह ॿी ॻाल्हि ते। साईं न अञा हिकिड़ो दफ़ो घुरायूंसि था, पोइ हाणे ॾिसूं था इन ॻाल्हि खे त छा थींदो। हाणे उहो वज़ीर भॻवायो। अदा जादूगर ओ अदा जादूगर। जादूगर चयो हल भणा पुटु, जान मुंहिंजी मुश्किल छुटे साईं, हिकु ॾींहुं मां फांसीअ ज़रूरु चढ़ंदुसि ज़ाल खे चई। अरे तूं बसि करे वञ, जे मथां जी सणाई थिए न असली अणाई कान थी ॾे, उन माल करे तोंकल रख। माण्हू त हिकिड़े ॾींहुं ऊअं ई बाहे कि हा इहा तुंहिंजी बराबरि सही आहे। त पोइ तोकल रखी अलाह ते वञ। चयो माशाला भला वञा थो। अलाह चौक मिलियो अचे हुन वज़ीर सां, बाबा हुकुम कर। चयो वज़ीर बादशाह घुराए कि तव्हां मूंखे कोन छॾींदो, हलो ला।
हिकिड़े दिलि सां ॻाल्हि सोचींदो पियो अचे, ज़ाल मूंखे त चवे थी मथां जी सणाई थींदई, अदा अणाई पोइ असुरी कान थींदई। ॻाल्हि इहा आहे त सदाईं त सणाई मुंहिंजी कान थींदी, सॼी उमिरि वठंदोसि धक खाईंदो, ऐं ओचितो इहे ॻाल्हियूं थी वयूं आहिनि। ऐं रब छा न हो बचाईंदो मालिक। ऐं हिन चकर में अञा अहिड़ो को ॿियो कमु कयां जेके बादशाह आहे भली गुस्सो अचे, ज़ाल मुंहिंजे खे बि गज आहे सॼी उमिरि पई खाईंदी, पेट में जेको बचिड़ो अथसि उहो बि ॼाओ त पंहिंजो वक़्तु पिया गुज़ारींदा, मां पंहिंजी महल में जान छॾायां। हाणे पहुचां उते, ॾिसां बादशाह हिननि छा रिथियो आहे। हाणे हकिरे वञूं उते पहुतो, सलामकुम वालेकुम सलाम। बादशाह बि हिते नओं बंगलो ठाहियो हुजे, ॾाढा रंग रूप ॼारे हेॾो होॾो, हे बि उते वञी पहुतो जादूगर, सलामकुम वालेकुम सलाम। साईं तव्हां मूंखे घुरायो आहे, हुकुम कयो, छा ॻाल्हि ॿोल? के बड़ा का न का ॻाल्हि अहिड़ी आहे जेका तोसां कंदासीं, हाली फ़िलहाल तूं आयो हुई, वेह 2 मिंट चांहि पाणी पी, नगर पाणी कर, पोइ तोसां ॻाल्हि ॿोल ॻाल्हायूं था। कंहिं चई बादशाह जे भरिसां, बादशाह हिन खे भरिसां कुर्सी विझी ॾिनी, अहिड़े हिसाब सां सो साईं कुदरती रब मुंहिंजे जो शान हिन को पंहिंजो मथो पियो खणे, अलाए हीअं करे ॻाल्हाइण में हथु खईं, अवा बादशाह खे जेको ताज मथे में पियो। साईं हिन ग़रीब जादूगर जो त अचानक को हथु लॻी वियो हुनखे ताज खे, सो ताज त हुन बादशाह जो मिड़ेई जे मथां पियो मथे ते, तो ताज जो किरी पियो, तो वज़ीर टप ॾेई उथी पी रहिया, कंहिं क्रेशन खईं, कंहिं पिस्तौल कटे, अरे वारो करे एॾो मुड़ुसु माण्हू आयो, असांजे बादशाह जो पटको लाथो हुई त साईं बादशाह वेठो ॾिसे, त बादशाह ॾिठो त बादशाह जेको टोप हुजे हिनखे बादशाह खे पातल, उन खां मथो जेका हुजे सो सोनी जेका हुजे ताज हुजे उहा पातल हुजे। बादशाह जो उन टोप ॾे ॾिठो त सुभान अल्लाह, टोप में ॼण की लुंडी बला पई निकिरे। बादशाह करे ख़बरदार, मता हिन जादूगर खे को धकु हयो अथव। अरे जे हे जादूगर मुंहिंजो पटको न लाहे, हो पटके में मुंहिंजे में ॾिसो ताज में जो लुंडी बला हेॾी पई निकिरे। अरे हो जो ॾिसनि त बराबरि सां ॻाल्हि सची आहे। अरे पण सभिनी खणी चपड़ वारो कयो, लुंडी बला मारियो। साईं मां बला खे मारे विधो, हिन साईं जो ताज खणी बामण त जीअं बादशाह वेठो अचे मथे में। अरे जे हे मूंखे न हणे हथां जो ताज न केराए ते लुंडी बला मूंखे ॾगु हणी मारे हा, वॾो जादूगर आहे, सचो आहे। साईं वाह वाह थी वई, हे जादूगर साईं जॻह जॻह चाढ़े वेही रहियो। हे मुंहिंजा मालिक साईं, हे त वॾो कमु थी वियो। मालिक साईं तूं राज़ी आहीं त पोइ मूंखे कुझु बि कोन थी। आॾा जेको आहे ॾाढी कचरी थी, ॾाढी हुन जादूगर जी ख़िदमत कयनि। हाणे उहे जेके चौकीदार उहे वेठा ॾिसनि, ऐं वज़ीर चई यार बराबरि सही ॻाल्हि आहे, असां बि वेठा हुआसीं बादशाह सां, असांखे त दया ख़बर न पई त बादशाह जे ताज में छा आहे। बादशाह सलाम चयनि जॾहिं मां घर वेंदो आहियां ते हा, पोइ बि खट पई हूंदी आहे असांजी, उन ते मां ताज लाहे ऐं रखंदो आहियां। पर का राति का लुंडी बला उते का किरी आहे उन खट ते, सिरकी सिरकी वञी उहे ताज में वेठी आहे। मां सुबुह जो खणंदे ताज मथे ते रखियो, सिधो हलियो आहियां तव्हां ॾे। जे पर चयो न अचे जादूगर त इहा बला मूंखे सिर विञाए, चइसि बराबरि आहे, ॻाल्हि सची आहे। 2 लख खणी वरी ॿिया बि हुनखे ॾिनई जादूगर खे, अरे जादूगर वञी खा पी। हाणे हे जादूगर त वञी भणा जा पुट सायो करे हुनखे हंय में हथु पटको बि लाथो मां, पर मुंहिंजा मालिक साईं बेशक जे तूं राज़ी आहीं त कुझु बि न थींदो। तूं जे वराण करी त मुंहिंजा मालिक साईं ग़रीब में कंहिंखे अमीर करी त बि तूं मालिक हुई। साईं ॾाढा शुक्र कंदो, अचे ज़ाल वटि पहुतो, 2 लख अचे उछलाए ॾिनई, चई म्याए 2 लख वठि, मूं त वॾी अणाई कई पर मथां जी थी वई सणाई। ज़ाल चयो तेरा रख हालात जे मथां जी सणाई थी, असली अणाई कान थींदी। सही रब मुंहिंजे शान, ॾाढो वक़्तु हिनजो जादूगर जो भलो पियो थो गुज़रे, ॾाढो माना गुले गुलज़ार कमु लॻो पियो आहे। हाणे वरी 2-3 ॾींहं गुज़रिया,
वरी उन्हनि वज़ीरनि चुप कई। तेसिताईं बसि को ताज तव्हां लाहे को रखियो, हुनजो त मिड़ेई हथु लॻी वियो, तव्हांजो ताज किरी पियो। बराबरि लोडी भला ईअं का वेठी हुन में का घिरी वञी। अरे बाबा, हुनखे ख़बर पई तॾहिं त मुंहिंजे मथे जो ताज लाथई न। त हाणे नेठि अदा हाणे आख़िरी शर्त आहे, जीअं तव्हां चओ इन खां पोइ अदा मां तव्हांजी ॻाल्हि का बि न ॿुधंदुसि। चए साईं ठीकु आहे, असांजो बि तोसां इहो वाइदो आहे त वरी असां तोखे कोन चवंदासीं। कि जे न त पोइ मां हिन जादूगर खे रखंदुसि वज़ीर करे, तव्हां टिनी खे इस्तीफ़ा ॾींदुसि। इहा ॻाल्हि मंज़ूरु आहे? हा साईं, असांखे मंज़ूरु। लिखो, दस्तावेज़ ते इहा ॻाल्हि लिखिजी वई। आया वञ जा सुबुह जो वज़ीर, जी साईं, हा जादूगर खे वठी आए। ॿियो वज़ीर साईं जादूगर खे सॾु करे अब बादशाह घुराए। हाणे साईं जादूगर अचे फाथो त बमू जा तूं बचाइजां। वॾियूं ॻाल्हियूं थी वियूं, वॾी ॻाल्हि आहे, पंजूं छहूं चकर में मालिक साईं तो मूं ते महिरबानी कई आहे। हाणे अलाए छा थी, ॿ चकर मूं बि वॾियूं ग़लतियूं कयूं आहिनि पर तो बचायो आहे। हाणे जो मां वञा थो त हाणे मूंखे अलाए कहिड़ो सुवालु ॾिना, अलाए भॼी सघां अलाए न सघां। अरे हाणे वञा थो ॾिसां त अलाए छा था चवनि। साईं मुंहिंजा हाणे जो आयो त बादशाह जे हथ खे भिकुरियूं वेठो आहे। का शइ बादशाह खे ॾिनी आहे वज़ीरनि, साईं तूं हथ में ईअं भिकुरे वेह। जादूगर अचे पोइ असां चऊं त बाबा हाणे आख़िरी तुंहिंजो इंटरव्यू वठूं था, तूं असांखे इहो ॿुधाए त बादशाह जे हथ में छा आहे। हाणे साईं जादूगर बि चयो त हाणे मुंहिंजा मालिक साईं, हाणे जेको आहे तूं हाणे छा मां चवां त बादशाह जे हथ में छा आहे। हाणे हीउ जेको जादूगर हुजे साईं, हिन जे पीउ जो नालो हो पोपट। जादूगर जे पीउ जो नालो हो पोपट। हाणे बादशाह थो पुछेसि, अदा जादूगर चई जी साईं, साईं मूंखे ॿुधाए त मुंहिंजे मुठ में छा आहे। हाणे हीउ पंहिंजे नाले पियो चवेसि जादूगर बादशाह खे त साईं पोपट जो पुटु आयो अथई हथ में, पोइ साईं हाणे मारीसि या छॾीसि। त बादशाह खणी हीअं कयो, साईं उहो पोपट उॾामंदो पियो वञे। पोपट उॾायो, बादशाह चयो ॾिठो आहे, सिधी साईं हुन ॻाल्हि कई न। कहिड़ी कई त साईं पोपट जो पुटु आयो अथई हथ में, पोइ हाणे मारीसि या छॾीसि। त रामू हुनखे खणी छॾियो त पोपट उॾामंदो पियो वञे। हाणे छा था चओ, चइसि हाणे तोखे बि सलाम आहे, तुंहिंजे हिन जादूगर खे बि सलाम आहे। कॾहिं बि असां बसि मुंहुं मारी वरी न तोसां कंदासीं। ऐं बेशक असां तोखे लिखी बि ॾिनो आहे त साईं असांखे इस्तीफ़ा ॾींदासीं। साईं असां इस्तीफ़ा था ॾियूं। हाणे इहो जादूगर ॼाण त तूं ॼाण कि अदा हाणे तव्हां भली इस्तीफ़ा लिखो, तव्हांखे इस्तीफ़ा आहे। हाणे अॼु ॾींहं खां पोइ मुंहिंजो जेको वज़ीर आहे ऐं मुंहिंजे मिल्कियत जो वारस इहो त जादूगर आहे। साईं उहा बादशाही उन जादूगर खे हथ में अचे वई, ॾाढो पंहिंजे भाइरनि खे पंहिंजे अबे अमा खे बि रंगे छॾियईं। अलाह पाक हुन ते सणाई कई। साईं असली अणाई कान थी, साईं ॾाढो पंहिंजे बचनि में वक़्तु ख़ुशि गुज़ारणु लॻो। साईं अलाह कॾो हर मुस्लमान ईअं ख़ुशि गुज़ारींदो त शुक्र कंदासीं। ऐं कल्ह ठाहींदासीं। साईं ख़ुशि लॻा वेठा।